वेवाळो छेनी। सेवा भाया लाखे लाखेरी एक एक बात केगो, सेवा भाया कला जाणजो, हा। छाणजो, पचत मानजो। पचत मानजो। मानजो। हा। जाणे कोनी, हा। छाणे कोनी। हा, करतानी आसाराम बापू उसो। आसाराम बापू गेले घरी दुसरं नाही। करतानी? हा। आसाराम उसळो। हा महाराज। ओर लार लार? राम रहीम बाबा का डेरा, अंधेरा कायम रहे। ओर बगीचा मेरो एक वेंगा? एक वेंगा 4000 हो। 4000 रुपया एक वेंगा, काई वेवो वेंगणे? बॉम्बे आता पिझ्झा। पण ओर डिमांड बढायवाळ आपण। तमाम छा। हा। जतलक खोटी वातेर आहारी जाया, ओतलक प्रगती वेवाळ। प्रगती कना विय? हा महाराज। प्रगती रे वाटे प जाया कना, प्रगती रे वाटे प जाया कना, छोरा साहेब तारो विय जना, छोरा साहेब तारो विय कना, उसेती शाळेम जाय जना, उसेती शाळेम जाय कना, घरेम आनंद रिय जना, घरेम आनंद रिय कना, व्यसनेती बाजू हम रिया जना। व्यसनेती बाजू रिया जना, ऑटो जाया कना भा। हा, महाराज। तो जाया जना। हा। छोरा तमार हमारो साहेब जाया जना, प्रगती वाटेप जाया। हा, महाराज। तो छोरा साहेब कना विय जना, हुसेती शाळेम जाया जना। साहेब विय। हुसेती शाळेम कना जाय? कना जाय? जना घरेम आनंद रिय जना हुसेती शाळेम जाय। घरेम आनंद कना रिय? कना रिय? जना तमाम प्रेमेती घरेम रिया जना। हा, आनंद रिय। घरेम प्रेम कना रिय? हा, महाराज। जना तमाम व्यसनेती बाजू वे जाया, जना घरेम प्रेम भी रिय। हा, प्रेम सूत्र दोरी, प्रेम सूत्र दोरी, जिकडे ओढे तिकडे जातो मुरारी। जिम खेचे ओम भगवान जावच, फक्त ताकद एक प्रकारे। हा, प्रेमेर लागत। लागत। कबीर कुत्ता नाम का मोती राम धराए गले दोरी प्रेम की तो। हा। जित खेचे, जित खेचे ओते सी जावच, फक्त ओर गळेर माई ऊ दोर लागत। नाकतू आईचे। हा, महाराज। करतानी सेवा भायार वंदन करतो हो, रामराव बापू वंदन करतो हो, कार्यक्रम सुरुवात करा। हा। तमार हमार माईती जर समजा समजा जता जता काही साधू संत चले गे। हा। तमाम सारी जायवाळ छा, फक्त फरक ईच की वाट बदल्या कना। हा, महाराज। आज दिशा पकड्या कना, योग्य दिशा पकड्या कना, जना एक प्रकारे योग्य दिशा पकड्या जना योग्य ठिकाणो तमेन हमेन मळे बाबा। अन जतलक योग्य ठिकाणो मळेनी ओतलक आराम। आराम छे। आराम छेनी, आराम जातो तो ठिकाणो आचो देखो, ठिकाणो आचो मळ जाय तो आराम 100% मळे बाबा। मळ जाय। हा। करतानी साधू संत वाट वता गेच। हा। आपणे एक भजन की साधू केरे मान रे, संत केरे मान, वेद केरे मान रे, पुराण केरे मान। वाह। कतको तारो ईमान रे, जीवन जग मनक्या समान। मनक्या समान, मनक्या सरीको जीवन जगेर। हा। गरज शरीर मनक्या, जतलक बुद्धी मनक्या रायनी ओतलक आयुष्य बदल नाही। वेवाळो छेनी, करतानी एक प्रकारे रो। हा। हे, हे मारो, मारो कर तू आयुष्य बीती जालो। हे राजा भिकारी आगरे मोरे जालो। हे मारो मारो कर तू आयुष्य बीती चालो। हा। राजा भिकारी आत रे गोर ठालो। हा। छोटो सो जीवन दीदन रो पामणिया। छूटे गो जगा छूटो पराणिया। हा, कबीरा, कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोवे। वाह। ऐसी करनी कर चलो, जग रोवे हम हंसे, हम हंसे जग रोवे। वाह। वो कबीरदास महाराज केरो की जना तमाम पैदा हुए, जना जग हसो। हा। मस्त हसो। हा। आनंद मनावो। हा। पण कबीरदास महाराज बोलते की जना आतेती जाया। हा, महाराज। जना तम हम हसी चाया। अन जग रोई चाय। जग रोई चाय। ओन कच जीवन। ओन कच जीवन। भगवान मनक्यान तीन पान दिनो, तीन। हा, महाराज। पेपर। तीन पान। पहिले पर्या जीवन लख दिनो, तिसरे पर्या मृत्यू लख दिनो आणि वच्चे माईरो कोरो रकाड दिनो। कोरो, कोरो। वच्चे माई कोरो रकाड दिनो। आप जसो जसो मनक्या कर्म करे, वसो वसो पान वो भरातो जाय। जे वच्चे माईरो पान छ, ओरोज नाम, ओरोज नाम जीवन छ। ओरोज नाम जीवन छ। हा। आणि जीवन आणि मृत्यू ये माईरो अंतर फक्त एक श्वासेरो, जे दन श्वास थांब जाय, वो दन आयुष्य आराम। आराम करता। छोटो सो जीवन दीदो। हुसेती केते ते बेटा बोडी मार, हुसेती केते ते मारो घरदार, पण ध्यानेती देख, काई उडे वाळो छ लार। छोटो सो जीवन। हा, चौहान शेषराव परोटी। हा, ये हमारे याडीरो भाई। ओनेर सामुती 21 रुपया बहुमान आयो, तो धन्यवाद, धन्यवाद सेवा भाया, वो याडीर आत्मान शांती दिय। हा। करतानी छोटो सो जीवन दीदो रो पामणिया। जाधव बाबुराव किसन, लिंगापूर, ये भियारे सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी छोटो सो जीवन दी दनेरो पामणिया। पामणिया, घर छुटगो जग छुटो प्राणिया। वा रे बाबा। हुसेती मनक्या मारो, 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 मारो करेन माई पूरो आयुष्य घाल दिनो, पण ध्यानेती देखो कोनी आत मारो छ काई। हा, काई छे। काहीच छेनी। नहीं, नहीं, नहीं। आता केरी? केरी कोई छे। काई छेनी। अरे क्यों रोते हो, क्या तुम्हारा खो गया है? हाँ। जो लिया था यहीं से लिया, जो दिया यहीं पर दिया। हाँ। जो धन आज आपका है, कल किसी और का हो जाएगा, परसों किसी और का हो जाएगा। हाँ। परिवर्तन ही संसार का नियम है। परिवर्तन ही संसारेरो नियम छ महाराज। नियम छ। हाँ। प्रदीप कुमार मास्टर। हाँ, ये चालू विषय पर हमार स्वर्गीय याडीरो सुपुत्र दवीद कुमार टीचर, ये गुरुजी सामुती हमार मंडळीन 201 रुपया बहुमान आयो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया दिव्या हजार हाते दे कर्तव्य जी एक महीने बरकत दिए। हाँ। ध्यानेती देखा तो सत्य काई, सत्य परेशान हो जाता है मगर पराजित नहीं। नहीं। उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत्य हरि भजन। हाँ। या जोड़े, या जोड़े। बाबती 51 पर बहुमान छ, धन्यवाद। वसोज हमार सुरेश महाराज, हमार अनिल महाराज हळदाकर येनरो पट शिष्य, येनेर समुती, हा, येनेर समुती 21 रुपये बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया दिना हजाराचे ते कर्तव्य नियत दिए। हा? 10,000 आते। म्हणजे? अरे, 1000 आते महाराज, आमचा का कसेला ते तेलंगणा। घर मागते गुजरी हो, देवा भाया। अनिल का कसे ना बाप? गरज मागले बाप। अरे, वो 1000 आते तीन तर रे। फक्त तमार हमार समज, तमार हमार भावना। एखादी छोरीर सगाई फक्त नामदेव भ्यान करनाके। किंवा हमार नरेंद्र महाराज करे, अनिल भ्यान करे। वो छोरीर जर आचो वेगो नी, हा, महाराज। तो लोक वो छोरीर याडी बापे घर जावच, वो याडी बापे कच भिया। हा। तार छोरीर घणो आचो वेगो रे। एक नंबर वेगो। तो छोरीर याडी बाप कच के हमार पर या अनिल महाराजेर उपकार। हा। नामदेव भ्यार उपकार। हा, केनी। तो नरेंद्र भ्यार उपकार। केनी। अनु कच के? हा। वो केनी, हमार छोरीर आचो वेन कारण महाराज, हमार छोरीर नसीब आचो वेतो। नसीब जोर काढो। अन वो छोरीर थोडसे वो बलावे जाय तो। पण ते कसो ढूंढत हो? कच अनिल महाराज। कच नामदेव भ्या। कच नरेंद्र महाराज। बोलो। ई रीत छ जगेर। अनुच छ। जगेर। हा। रीत छ। हा, महाराज। भगवान सारी काही दिनो, ई जीवन देना को सेती मोट देणगी छ। बस, रीत कोनी करो। फक्त आबेन कारणी लगायेर गरज छ। कारण लगाव। येन काम लगाव। हा। येन कारणी लगाव। आतेसिक लोक जन्मेन आये न आताच भगवान वेन चले गे, मनक्या सरीक जन्मेन आये न आतेसिक लोक भगवान केरे छ। आणि मनक्या मनक्यार फरक छ। हा। एक मनक्या आता भगवान वेन चलो गो, हा। आणि एकच मनक्या आतेसिक शैतान वेन चलो गो। हा। ई मनक्या मनक्यारो फरक छ। हा। येच मनक्यान रावण म्हणतो आवा, येनच राम म्हणतो आवा, येनच कृष्ण म्हणतो आवा, येनच कंस म्हणतो आवा। सारी, सारी। फक्त ई कुणसे टाइमेन ऍक्शन लच ई महत्वारो विषय। ई गरजेचं। जना रावण बणेर चान्स आव, जना जरी ऍक्शन लेतो तो रावण बणगो। हा। जना येन कृष्ण बणेर चान्स आव, जना जरी ऍक्शन लेतो तो कृष्ण बणगो। हा। चान्स प्रत्येकेन छ, फक्त सोनो बणातो यायचे। सोनो बणा। सेवा भाया कच। हा, सेवा भाया कच। सेवा भाया कच भा। कच। भगवान कच। हा। भगवान जर मंदिरेम वेतो तो भगवान मंदिर, मंदिर कोण लगायला लगाडतो? हा, आणि भगवान केत नाही आपण। बरोबर तो। मंदिर थोडी बंद ते आवडा आवडा। पण आपणे प्रयत्न भगवान छ। हा। तमार हमार कार्य भगवान छ। हा। तम हम जसो करिया वरमाई। हा, वसो। भगवान छ, फक्त तमेन हमेन एक प्रकारे वन देखेर नजर चाव। सेवा भाया कच बा, मार नजरेती मोकू चुकत वेतो जको। अच्छा। एक लॉकडाऊनेम कळगो वे सेवा भाया, जेन बाटी खायेन कोनी मळी वोन। जेन पियेन पाणी कोनी मळो, जे वाटेती घर चले आरे ते वोनेन चालेन पगेम ताकद छेनी, जना वोनेन वो पोर घर लेजान पुचा दिनो, वोनेर सारू ऊच सेवा भाया, दुसरं कोण छे। बरोबर। हा, तारी कृपा, तारी कृपा रे जरा सेवा भाया, अरे जना याडी बापेरी माया रे। तारी कृपा, तारी कृपा रे जरा सेवा भाया, अरे जना याडी बापेरी माया हो। तारी कृपा, तारी कृपा रे जरा सेवा भाया, अरे जना याडी बापेरी माया, अरे जना याडी बापेरी माया। बाटी कोनी मळी रे, जना खायेन, अरे बापेर गोदू बाबाजी रे, अरे बापेर गोदू बाबाजी रे, अरे बापेर गोदू बाबाजी रे। अरे माई कोना, अरे माई कोना, ते हमारा या, अरे जना याडी बापेरी माया हो। तारी कृपा, तारी कृपा रे जरा सेवा भाया, अरे जना याडी बापेरी माया, अरे जना याडी बापेरी माया। दवाखाने माई तू डॉक्टर वेगो, तेरे माई कंडालेन हुबो रेगो। तेरे माई कंडालेन हुबो रेगो, तेरे माई कंडालेन हुबो रेगो। माई कोना ते हम माया, अरे जना याडी बापेरी माया। बाबा। तारी कृपा, तारी कृपा रे जरा सेवा भाया, अरे जना याडी बापेरी माया, अरे जना याडी बापेरी माया। तुकाराम नथीराम आडे पोलीस। तुकाराम लच्छीराम आडे, पोलीस। ये साहेबेर सामुती हमार मंडळी 101 रुपया बहुमान, धन्यवाद। सुभाष दलपत राठोड, परोटी तांडा। सुभाष दलपत राठोड, रेवाळ परोटी तांडा, एनेर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा। ए बाटी कोनी मळी रे, जना खायेन, वा। वाटे प बेटगो तू पाव भाजी लेन। शाबास। ओरे माई तोन देखे हम राया। तारे कन याडी बापेरी माया। हा, दवाखाने माई तू, हा, डॉक्टर वेगो। हा। चौकेरे माई दंडा लेन हुबो रेगो। हा। ओरे माई तोन देखे हम भाया। तारे कन याडी बापेरी माया। ओर माई ओरे सर्व भगवान। हा। जे मनक्यान खायेन बाटी कोनी मळी, वो टाइमे जर ओर कोईतरी पाव भाजी बिस्किट पुडा ले जान दिनो वे, तो ओरे सारू सेवा भायाती मोटो वेगो। हा, महाराज। ओरे सारू ऊच सेवा भाया, हा, हा, वेगो। हा। करतानी केते की भगवान कती बी छ, भगवान जत देखे वत छ। हा। जे गधारे माई नाथ महाराज भगवानेन देखो, एकनाथ महाराज। देखो महाराज। वो गधान बाकी लोग भी देखे, पण नाथ महाराज एक नजर वेती वो बाकी लोग कन वेती कोनी। हा। फक्त नजर। नजर लागत। हा। हा। जीवन जगेर एक शैली गरजेर छ। हा, महाराज। जीवन जगेर एक पद्धत। पद्धत छ। गरजेर छ। जतक वो पद्धत हातेम पकडायेन, जतक वो सूत्र हातेम पकडायेन, जतक जीवनेर एक प्रकारेरो मेळ भेटेनी। समाधानकारक आयुष्य तमाम। हा, जग सकानी। कोई लाखेर माई रमतानी। हा। कोई रोज चार चार प्रकारेर भाजी खारो छ, नून जर ज्यादा वेगो तो गाळी देरो छ। हा। अन कोई तीन दनेर शिळे पाते टकडा खारो छ, भगवानेर आभार मानरो छ की भगवान मारो पेट भरावो, धन्यवाद। हा। ई मनक्या मनक्यार फरक। हा, महाराज। ई मनक्या मनक्यारो फरक हो। एक मनक्या 1 टकेर अनाज जमा करे सारू 10 किलोमीटर रोज पगेती हिंडरो छ। हा। आणि एक मनक्या पेट बादभरो खाला छ, पेटे माईरो जिराये सारू 10 किलोमीटर हिंडती, मनक्या मनक्यारो। हा, ई फरक छ। फरक छ। करतानी हम सेवा भाया तोन मनारे छा। वा रे वा। तार कृपा रे। तार कृपा रे। बाकी एक प्रकारे जगेर कृपा री। हा, हा, हा। नाही, तार कृपा करतानी। हा। सड ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी, संसार सुटो धणी। केती नरके पंडित ज्ञानी पुरोहित। सड ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी। हा। संसार झूठो छनी। वा, वा। येती हरगे पंडित ज्ञानी। पुरो केती वो कोनी। पुरो केती वो कोनी। वो कोनी। हा। आणि ये संसारेम तमाम सुख धुंडरे छा। हा, महाराज। जेरमाई सुख छेनी ओरमाई तमाम सुख धुंडरे छा। सुख वसे एके ठायी, बहु पायी संताचिया। सुख वसे एके ठायी। बहु पायी संताचिया। ये संसारेम तमाम सुख धुंडरे छा भिया, एम सुख छेनी रे। हा, हा। एक वेळा एक मनक्या डॉक्टरे कन चलगो, डॉक्टरेन केलो, डॉक्टर साहेब। हा। मासीयो गचप बेटो घडी भर। घडी भर जा मासीयो, इमेती ई, इमेती तम। हम काई करा? उचेरो, उचेरो। हा, उचेरो। हा, ई धार लागो। डॉक्टरे कन चलगो, डॉक्टरेन केलो, डॉक्टर साहेब। हा। मन कला नींद कोनी आरी, 3 दन वेगे। नींद आरी कोनी? डॉक्टर कला नींद कोनी आरी? गोळी कर बा। अब येर इलाज म कते तू, पण डॉक्टर कला ठीक छ बा। हा। ई एक गोळी लेगो कला, नींदेर गोळी दिनो, ई खाल कला न सोजो। सोजो, सोजो। ई लेगो गोळी खाल्लो। हा। ये नींद कोनी आई। आई कोनी गोळी। ई दुसरे दन डॉक्टरे कन गो, डॉक्टरेन केलो, डॉक्टर साहेब गोळी खादो कला पण मन नींद आई कोनी। डॉक्टर साहेब दुसरे दन दी गोळी दिनो। ये दी कर केला। ई दोई गोळी खादो पण ये नींद नींद कोनी आई। आई कोनी। तिसरे दन चलगो, डॉक्टर साहेब। हा। नींद आरी कोनी। हा। ई कला अब जर तिसर गोळी दियो तो तू काय मेरो सोजाईस। काय मेरो मर जाईस। ओरपेक्षा कला तू मारकन डबल। हा, डबल मत आगो। डबल मत आयस। हा। मनक्या सुख धुंडरो छ। हा, महाराज। सुख आतेसिक। हा, ठीक। छेनी भिया, करतानी। सड ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी, संसार साबत। मन चिती होत नाही प्रभु चिती तात्काळ, जाणाता वैकुंठ भेदिया पाताळ। हा, वैकुंठेन जायेर। हा। कोण पाताळ मेल नाको भगवान। हा, सळ ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी, संसार गुरु धनी। अब आपण जगेन बदलेर प्रयत्न करायचा। हा, महाराज। जगेन बदलेर प्रयत्न करायचा। जग बदले कना? जग बदले। आपण बदले तो जग बदले। जग बदले। हा। आपणो खेळ काय वेरो? हा, महाराज। आपणे घरेमेर डोकरा। डोकरा बीजेपी। डोकरी राष्ट्रवादी। मोटो छोरा काँग्रेस। मोट बोडी मनसे। नानक्या छोरा शिवसेना, टीआरएस। नानकी बोडी। नानकी बोडी अपक्ष। घरेम छोलो। छोवानार। जगेन कना बदल्या? मेळ बेटेनी। अन छोई छोवानार जर वोत आपण मारो मारो करेचा। जगेनी महाराज। वोत आपण हा, मारो मारो करे। आता आयुष्य एक प्रकारे ज्यादा मोठो नाही। थोडसे दनेरो आयुष्य छ। हा, आचो वागन जावा। आचो वागतानी चले जावा, आचो जगतानी चले जावा महाराज। हा। हा। हा, करतानी। सळ ज्ञानी रे, ज्ञानी रे, ज्ञानी, समजदार। करतानी केती की पुरो केती वो कोनी। वो कोनी, येर माई तमाम सुख धुंडरेचा। हा। करतानी केती की भिया सुख वसे एके ठाई, बहु पायी संताची, सुख। ये जीवनेर खेळ ज्यादा मोठो छेनी। भगवान जतलक रमाडेर छ वतलक रमाडेर छ, एकदम जोरीन झटको देते, आयुष्य जोरीन तोड नाके, कना थाम जायेर गॅरंटी। गॅरंटी छेई। छेनी। थोडा दनेर आयुष्य तो दिदे ना, प्रेमेती रेला, आचो बोलला, आचे वागला, आचे करलो। हा। हा। मृत्यु अटळ छ, मौत आने पर वैद्य और धनवंत भी कुछ नहीं कर सकते। जना मौत आव जना। हा। कोई काई कर सकेनी, मोटेती मोटो राजा ही मरेवाळो। हा, सारी मरेवाळो। मोतेकन वोते भी डिस्काउंट छेनी, छेनी। छेनी। करतानी केर छ। हा। कारण एक प्रकारे साधु संत ऋषी मुनी जे काही एक प्रकारे लखन गेवे, बोलन गेवे, फक्त एक प्रकारे मनक्या सारू केन गेच महाराज। हा। चार वेद विये, छो शास्त्र विये, 18 पुराण विये, उपनिषद विये, जे काही विये, मनक्या सारू छ। मनक्या सारू। फक्त मनक्या केवेती काही वटावती महत्व विषय छ। हा। आचो आयुष्य जगे सारू रामायण पाठ करेर गरज छे, कोणसी ग्रंथ पाठ करेर गरज। हा, छेनी। एक वात जना आयुष्येम मनक्या पकडलं, वो वातेन जर पकडन आयुष्य जगो तो आयुष्य सुंदर बनच। रामायण पाठ करेवाळा बी लोक आज घापला करन हा, चले गे। चले गे। हा। करतानी केर छ की, हा, छोटो सो जीवन छ, येन एक प्रकार मोठो बनातानी जायेर छ, येर सारू जी जीवन छ करतानी। हिरा सो जीवन जारो भाया, हिरा सो जीवन जारो भाया। हिरा सो जीवन जारो वाया। हिरा करतानी एक प्रकारेरो खोटी वाते पर विश्वास करणो बंद करा। हा। कहा तो खोटी वाते पर ध्यान देती हीरा सरीको जीवन ई वाया जारोच। वाया, वाया। पछ करतानी केते की मीराबाई री देखो कहानी, नानक्यापणेती जेरेरो वेगो पाणी। पाणी। ओरे लार आपण सारी जाया कहा हीरा सो जीवन जारो वाया। करतानी, हे राम दया राम रे, भगत भजन। पुन्हा पुन्हा मळे तिचा मनक्या जीवन। आते काम करो हर करतानी हीरा सो जीवन वाया जारो छ। अतरा बोलतो बोलतो हमार वेवी सेवा, हमार स्वर्गीय याडी।